بسم الله الرحمن الرحيم شروع करियां थो अल्लाह जे नाले सां जेको तमामु वॾो निहायत रहम करण वारो आहे। تبارك الذي بيده الملك وهو على كل شيء قدير। उहो अल्लाह वॾी बरकत वारो आहे जंहिंजे हथ में सारे मुल्क जी बादशाही आहे। इहो सभु कंहिं शइ ते वस वारो आहे। الذي خلق الموت والحياة ليبلوكم أيكم أحسن عملا وهو العزيز الغفور। अल्लाह उहो आहे जंहिं मौत ऐं हयाती खे पैदा कई, उन ई लाइ अव्हां खे परखे त अमल जे करे तमामु चङो अव्हां मां केरु आहे ऐं इहो ग़ालिब बख़्शणहार आहे। الذي خلق 7 سماوات طباقا ما ترى في خلق الرحمن من تفاوت فارجع البصر هل ترى من فطور۔ अल्लाह उहो आहे जंहिं 7 आसमाननि खे तबका तबका बणायो ऐं ॾिसंदड़ तूं अल्लाह बाज़ारे जे बनावट में को फ़र्क़ु न ॾिसंदे पोइ वाराए नज़र करे ॾिस त किथे का फूट ॾिसीं थो। ثم ارجع البصر كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير۔ पोइ वरी बि 2 भेरा ॾिस त ज़रूरु तुंहिंजी नज़र तो ॾांहुं झुके थी थकिजे। ولقد زينا السماء الدنيا بمصابيح وجعلناها رجوما للشياطين واعتدنا لهم عذاب الصعير۔ ऐं बेशक दुनिया जे आसमान खे सतारनि जे ॾींहंनि सां सिंगारियो अथऊं ऐं उन्हनि खे शैताननि जे चिटण लाइ बणायोसूं। शैतान लाइ दोज़ख जो अज़ाब तयारु कयो अथऊं। وللذين كفروا بربهم عذاب جهنم وبئس المصير। ऐं जिन पंहिंजे पालनहार जो इनकार कयो तिन लाइ दोज़ख जी सज़ा आहे। इहा ई जाइ बुछड़ी आहे। إذا ألقوا فيها سمعوا لها شهيكا وهي تفور۔ जॾहिं खेनि दोज़ख में उछलियो वेंदो तॾहिं उन जूं गॾा जहिड़ियूं हिंगूं ॿुधंदा ऐं इहो पियो उमामंदो। تكاد تميز من الغيظ كلما ألقي فيها فوج سألهم خزنتها ألم يأتكم نذير۔ जो कावड़ खां ॼण त जो थो फाटे जंहिं महिल कंहिं टोली खे उन में पियो विझिबो तंहिं महिल दोज़ख जा दारोगा उन्हनि खां पुछंदा त अव्हां वटि को ॾेॼारींदड़ पैगंबर न आयो हो छा? قالوا بلى قد جاءنا نذير فكذبنا وقلنا ما نزل الله من شيء إن أنتم إلا في ضلال۔ चवंदा हाओ बेशक असां वटि ॾेॼारींदड़ आयो हो पर उन खे कूड़ो ॼातोसूं ऐं चयोसूं त अल्लाह का बि शइ न लाथी आहे। अवी न रुगो वॾी गुमराही में पियल आहियो। إلا في ضلال كبير وقالوا لو كنا نسمع أو نعقل ما كنا في أصحاب السعير۔ ऐं चवंदा त जेकॾहिं असीं ॿुधूं हा या सम्झूं हा त दोज़खियुनि जे टोली में कॾहिं बि दाख़िल न थियूं हा। فاعترفوا بذنبهم فسحقا لأصحاب السعير۔ पोइ पंहिंजो ॾोह पाण मञींदा
पोइ दोज़खियनि ते लानत हुजे शाल। إن الذين يخشون ربهم بالغيب لهم مغفرة وأجر كبير बेशक जेके पंहिंजे पालनहार खां परपुठ डिॼंदा आहिनि तिन लाइ बख़्शिश ऐं वॾो अजर आहे। وأسروا قولكم أو اجهروا به إنه عليم بذات الصدور ऐं पंहिंजे ॻाल्हि ॿुझी ॻाल्हायो या पधरी चओ ऐं बेशक अल्लाह सीननि जो कुॾ ॼाणंदड़ आहे। ألا يعلم من خلق وهو اللطيف الخبير जंहिं पैदा कयो सो कीअं न ॼाणंदो ऐं इहो उन नज़र वारो ख़बर रखंदड़ आहे। هو الذي جعل لكم الأرض ذلولا فامشوا في مناكبها وكلوا من رزقه وإليه النشور अल्लाह इहो आहे जीअं ज़मीन खे अव्हां जे लाइ ताबे कयो त उन जे रस्तनि में घुमो ऐं अल्लाह जे रिज़्क़ मां खाओ ऐं जीअरो डांस खड़ो थियणो आहे। أأمنتم من في السماء أن يخسف بكم الأرض فإذا هي تمور ऐं उन खां ई बेभव थिया आहियो छा जेको आसमान में आहे सो मतां अव्हां खे ज़मीन में ॻाहे छॾे पोइ उते जो उते ज़मीन धुॾे। أم أمنتم من في السماء أن يرسل عليكم حاصبا فستعلمون كيف نذير ऐं उन खां बेभव थिया आहियो छा जेको आसमान में आहे सो मतां अव्हां ते पहण वसाईंदड़ वाह मोकिले पोइ सुगो ॼाणंदव त मुंहिंजो डेॼारण कीअं आहे। ولقد كذب الذين من قبلهم فكيف كان نكير ऐं बेशक जेके उन खां अॻु हुआ तिन बि कूड़ भायो पोइ मुंहिंजी सज़ा कहिड़ी तरह हुई। أولم يروا إلى الطير فوقهم صافات ويقبضن ما يمسكهن إلا الرحمن إنه بكل شيء بصير पंहिंजे मथां पखियुनि ॾांहुं न ॾिठो अथनि छा जे खंबराणियूं टेड़े हलंदा आहिनि ऐं कॾहिं कॾहिं बंदि कंदा आहिनि उन्हनि खे ॿाझारे अल्लाह खां सवाइ ॿियो को बि झले न रखंदो आहे। बेशक इहो सभु कंहिं शइ खे ॾिसंदड़ आहे। أمن هذا الذي هو جند لكم ينصركم من دون الرحمن إن الكافرون إلا في غرور इहो अव्हां जो लश्कर कहिड़ो आहे जो अव्हां खे ॿाझारे अल्लाह खां सवाइ मदद ॾे काफ़र रुॻो भोले में पियल आहिनि। أمن هذا الذي يرزقكم من أمسك رزقا بل لجوا في عتو ونفور भला इहो केरु आहे जो जेकॾहिं अल्लाह पंहिंजो रिज़्क़ झले त ॿियो अव्हां खे रिज़्क़ ॾे बल्कि काफ़र सरकशी ऐं हक़ खां नफ़रत में अड़िजी पिया आहिनि। أفمن يمشي مكبا على وجهه يهدى أمن يمشي سويا على صراط مستقيم भला जेको पंहिंजे मुंहुं भर ऊंधो किरियल हलंदो हुजे सो वधीक सिधे रस्ते वारो आहे या इहो जेको सिधो सऊं सिधी वाट ते हलंदो हुजे। قل هو الذي أنشأكم وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون चयो त अल्लाह इहो आहे जीअं अव्हां खे पैदा कयो अव्हां जा कन ऐं अखियूं दिलियूं ऐं बणायाई अवी थोरो अहसान मञींदा आहियो।
قل هو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون चऊं त अल्लाह उहो आहे जीअं अव्हां खे ज़मीन में पखेड़ियो ऐं अवी ॾांस गॾु कया वेंदव ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं काफ़र चवंदा आहिनि त इहो इंजाम कॾहिं पूरो थींदो जेकॾहिं सचा आहियो قل إنما العلم عند الله وإنما أنا نذير مبين ऐं पैगंबर खेनि चयो त इहा ख़बर रुॻो अल्लाह वटि आहे ऐं आउं रुॻो पधिरो ॾेजारींदड़ आहियां فلما رأوه زلفة سيئت وجوه الذين كفروا وقيل هذا الذي كنتم به تدعون ऐं जंहिं महिल उन इंजाम खे वेझो थियल ॾिसंदा त काफ़र जा मुंहुं कटराइजी वेंदा ऐं चइबनि त जंहिंखे तलबींदा हुयो सो ही आहे قل أرأيتم إن أهلكني الله ومن معي أو رحمنا فمن يجير الكافرين من عذاب أليم ऐं पैगंबर खेनि चयो त ॾिठो अथव छा जेकॾहिं मूंखे ऐं जेके मूं साण आहिनि तिन खे अल्लाह हलाक करे या अल्लाह सां ते ॿाझ करे त हर सूरत में काफ़रनि खे ॾुखो ईंदड़ अज़ाब खां केरु छॾाईंदो قل هو الرحمن آمنا به وعليه توكلنا فستعلمون من هو في ضلال مبين ऐं पैगंबर खेनि चयो त इहो ॿाझारो आहे उन ते ईमान आंदोसूं ऐं भरोसो कयोसूं पोइ सिगो ई ॼाणंदो त पधरीअ गुमराही में केरु आहे قل أرأيتم إن أصبح ماؤكم غورا فمن يأتيكم بماء معين ऐं पैगंबर खेनि चयो त ॾिठो अथव छा जेकॾहिं अव्हां जो पाणी हेठि पी वञे अव्हां वटि वहंदड़ पाणी केरु आणींदो